आज ते उड़ताड़े आ धमकी देताड़े। आज ते उड़ताड़े आ धमकी देताड़े। उड़ाहू वाला है आ गिराहू वाला ये है। जब पंख जमा सकत तो पंख। एक बात ध्यान से सुन लिए, केस फौजदारी मर्दे पर होला। मर्द पर केस कर। एगो कहावत हमार सुन ली है कि जेल में बंद बंदा आ पेट के बच्चा कि कोई नहीं रोक सकत। अइला के बाद का हुई? अरे कि बेवफा ना मुझको कहना मैं तुझे अब भी प्यार करता हूँ। कि बेवफा ना मुझको कहना मैं तुझे अब भी प्यार करता हूँ। तू माने या न माने मैं तेरा इंतजार करता हूँ। हो बेवफा न मुझको कहना। आजकल के प्यार ना व्यापार हो गई बा। पैसा पर जिस्म बिचाता तो वही के भाव लागता। एगो हमारे एगो शब्द के माध्यम से, एगो गीत के माध्यम से एगो हम भाव देतनी। और कि अपना से बढ़ के जेके बुझत रही अपना, अरे उहे चकना चूर कैलस जिंदगी के सपना। और कि अपना से बढ़ के जेके बुझत रही अपना, उहे चकना चूर कैलस जिंदगी के सपना। और कि ऐसन दाव मरलस भैनी चारो पाला चीत रे। और कि ऐसन दाव मरलस भैनी चारो पाला चीत रे। और कि के करा के दुश्मन कहीं आ के करा के हित रे। अरे हित रे कि के करा के दुश्मन कहीं के करा के हित रे। और मन में समा के लुटलस मनवा के मीत रे।